एक आदमी भगवान ला गारी देत रहय, भगवान के काम ठीक नइ हे, कोनो ला गरीब बनाहे, कोनो ला अमीर बनाहे, कोकरो घर लइके लइका, कोकरो घर लइके नहीं। ओतका बड़े पीपर फर ला देखबे त नान नान, ओतका बड़ मखना अउ पेड़ ला देखबे त नार बियार। मनखे ला जात धरम अलग बांट दे हे। ये का तरीका रे भइया भगवान के? अरे ददा, भगवान के एको ठी काम ह गलत नइ हे, तोर सोच म फरक हे। अब बताओ कइसे? अमीर गरीब सब बराबर हे, देखे म बस अमीर गरीब हे, पर अंदर एके हाल हे। कइसे म? एक गरीब आदमी जूस पीहूँ कथे, फल खाहूँ कथे, मिठाई खाहूँ कथे, बिचारा सो पइसा नइ हे, मन ल मार के रहि जाथे। एती अमीर आदमी सो पइसा हे, ओहू ल जूस पिए के शौक हे, लेकिन ओकर शुगर के बीमारी हे। पइसा हे, तभो शौक ह पूरा नइ होवत हे। कुल मिला के एक्के हाल। जेकर घर चीज पचपचात हे, ओकर घर कोई खवइये नइ हे। जिहाँ खवइया भरे हे, उहाँ खाए बर दाना नइ हे। कुल मिला के एक्के हाल। अउ पीपर म मखना सन फर होही, त अउ परेशानी हे। चार मनखे पीपर के छांव म बइठे रथे, छइहात रथे, अउ कोई एको ठी मखना ह मुड़ी म गिर गे, त मुड़िये फूट जाही। तेकर सेती भगवान ह मखना असन असन ओमा फर नइ देहे हे। अउ नार बेमार म होथे मखना ह, त ओकर छांथी के सहारा रथे। भगवान ह हर चीज ल सोच समझ के बनाए हे। हमन जात धरम करत रथन, पर सब जात धरम म वही गरीबी हे, वही बीमारी हे, वही दुख दरद हे। अइसे तो नो हे कि फलाना धरम हे, तेकर म कम बीमारी रहय, तेकर म जादा बीमारी हे, अइसना बात नइ हे। भगवान के नजर म सब बराबर हे। वो ह हर चीज का हिसाब के बनाए हे। हमन भले सोचत हन कि ओकर काम ठीक नइ हे, लेकिन भगवान के हर काम बढ़िया हे।